کیا دیکھا موزس نے؟ میں اپنی ساری نیکی تیرے سامنے سے گزاروں گا. اسپلینڈر گڈنس. کیا دیکھا موزس نے؟ نیکی دیکھی اس کی. پریز گاڈ. ہاللیلویا. سمجھ آئی؟ میں اپنے سے بات نہیں کر رہا. بائبل از سیئنگ دیٹ. کیا کیا اس نے؟ اپنی ساری نیکی ظاہر کروں گا اور تیرے ہی سامنے خداوند کے نام کا اعلان کروں گا، اور میں جس پر مہربان ہونا چاہتا ہوں، پریز لارڈ، مہربان ہوں گا، اور جس پر رحم کرنا چاہوں رحم کروں گا. اور یہ بھی ناؤ دس از یہ یہاں پر وہ کانٹرڈکشن سالو ہو رہی ہے جو ابھی میں نے آپ سے بات کی کہ یوحنا کے خط میں لکھا ہے کہ خداوند کو کسی نے نہیں دیکھا. ریزن کیونکہ چہرہ کسی نے نہیں دیکھا. بائبل یہ کہہ رہی. اور یہ بھی کہا کہ تو میرا چہرہ نہیں دیکھ سکتا کیونکہ انسان مجھے دیکھ کر زندہ نہیں رہے گا. پھر خداوند نے کہا دیکھ میرے قریب ہی ایک جگہ ہے، سو تو اس چٹان پر کھڑا ہو. پریز گاڈ. اور جب تک میرا جلال گزرتا رہے گا میں تجھے اس چٹان کے شگاف میں رکھوں گا. اٹس اے واسٹ سبجیکٹ بٹ لیٹس تھنک اباؤٹ اٹ. یہ بہت بڑا سبجیکٹ ہے، لیکن جو بات قابل غور ہے آج کے دن کے لیے ہمارے لیے کہ وہ کہتا ہے کہ میں اپنی ساری نیکی، اسپلینڈر، گڈنس، کیونکہ یہاں پہ میں پڑھ رہا تھا خدا کے کلام میں لکھا ہے کہ اس کے علاوہ وہ ہم دیکھ ہی نہیں سکتے تھے، دیکھتے تو فنا ہو جاتے. اس لیے اس نے وہ چیز دکھائی جو پاسبل تھی، جس کے وسیلہ سے موزس اسٹل سیو تھا. He wanted to save him and Christ was there as a rock. یہ راک کا ورڈ میں غور کر رہا تھا بائبل میں، جہاں جہاں یہ اسپیسیفک ورڈ آیا ہے اس کو یسوع مسیح کو ریپرزینٹ کرتا ہے. Praise God. I will show you the mercy through Christ. Get into him. اس کے اندر چل، وہاں پر میں تجھ کو اپنا رحم شو کروں گا. اور پھر کیا آتا ہے؟ آگے پڑھتے ہیں 34واں باب 5ویں آیت. تب خداوند ابر میں ہو کر اترا اور اس کے ساتھ وہاں کھڑے ہو کر خداوند کے نام کا اعلان کیا. This is again a big study about تسلیث، about Trinity. But listen to it carefully. اور خداوند اس کے آگے سے یہ پکارتا ہوا گزرا، خداوند خداوند خدائے رحیم اور مہربان، قہر کرنے میں دھیما. Listen to it, listen to it. قہر کرنے میں دھیما اور شفقت اور وفا میں غنی، ہزاروں پر فضل کرنے والا، گناہوں اور تقصیر اور خطا کا بخشنے والا، لیکن وہ مجرم کو ہرگز بری نہ کرے گا. سو خداوند نے موسیٰ کو کیا شو کیا؟ اسپلینڈر، گڈنس، اپنی نیکی اس کو دکھائی. اور جب میں یہ دعا کر رہا تھا اور خداوند کی حضوری میں بیٹھا تھا اور میں خداوند سے یہ بات سالوں پہلے سیکھی، اور خداوند نے مجھے کہا کہ میں نے اپنی زمانوں کی نیکی فرام سٹارٹ ٹو اینڈ اس کو دکھائی. اس کے بغیر اس کا سروائیو کرنا مشکل نہیں تھا. پریز گاڈ. چلیں ایک اور جگہ چلتے ہیں، مکاشفہ میں چلتے ہیں. پیدائش میں، پیدائش کی کتاب میں. پھر دوبارہ سے بائبلز ہیں آپ کے پاس؟ اگر آپ کے پاس آپ کے فون سے بائبل ہے تو ٹیک اٹ آؤٹ. See how important it is to read the Bible. How important، کتنا ضروری ہے کہ خدا کے کلام کو پڑھیں. ہاللیلویا. ان کے بارے میں کون کون جانتا ہے؟ خدا نے مجھے پورا بائبل میں سے گزار دیا کہ چل فرسٹ پیج پہ چل، وہاں سے پڑھنا شروع کر دیا. میں نے پڑھنا شروع کر دی، تب سے پڑھتا چلا جا رہا ہوں. پتہ نہیں کتنی بار پھر جاتا ہوں فرسٹ پیج پہ، پھر اس سے سیکھنے چلا جاتا ہوں. ہاں اب اس میں سے پھر سکھا مجھے. پریز گاڈ. ہاللیلویا. نوح کو کیا ہوا؟ اچھا مجھے یہ بتائیں نوح کس بات کے لیے مشہور ہے؟ کیا پاپولیرٹی تھی، کیا فیم تھا، کیا ہوا اس کے ساتھ، اس کی سٹوری میں کیا ہوا؟ Praise God. What happened? What he did? He built up an ark. He built an ark. Yeah, praise God. ہم اکثر دوست آپس میں مذاق میں کہتے ہیں what do you know about Noah's flood? Yes, Solomon. Others. So نوح نے کیا کیا؟ کشتی بنائی. مجھے کوئی بتا سکتا ہے، ایک آخری کوسچن، مجھے کوئی بتا سکتا ہے اس کی لمبائی چوڑائی اور اس میں کتنے کمرے تھے، وہ کس لکڑی کی بنی؟ کسی کو یاد ہو؟ اور مجھے یہ پتا ہے کہ آپ لوگوں نے کئی دفعہ یہ ذکر بھی سنا ہوگا، کئی دفعہ اس کو پڑھا بھی ہوگا. I know the wood.
Oh right, yeah, it was a wood indeed. Wooferwood. Wooferwood. हाँ, जल्दी से पढ़ लिया बाइबल में से. अब सब बाइबल पढ़ रहे हैं भाई, उसकी लंबाई Oh, कितनी थी. Praise God, praise God, क्योंकि ये कलाम आज हमारे लिए जिंदा हो रहा है कि हम उसकी हजूरी में बैठे हुए हैं. हालेलुया. मुझे देखिए, मैं भी एक निकम्मा सा स्टूडेंट हूँ बाइबल का. मुझे भी आज तक नहीं याद हुआ. हम पास्टर्स लोग यहाँ पे बैठे हैं, मैं सच बता रहा हूँ, हमें याद ही नहीं उसकी लंबाई क्या थी, चौड़ाई. बार बार पढ़ना पड़ता है. उसको कैसे याद रहेगी? सोचे, नूह को कैसे याद रहेगी? सोचे, कभी सोचा? Because he encountered God, क्योंकि उसकी मुलाकात भी उसी खुदा से हुई जिससे मूसा की हुई, जिससे आदम की हुई. जब वो सो रहा था, वो उठा, खुदा की ग्लोरी में था. उसको पता था खुदा के अंदर जो कुछ क्रिएशन हुई है, जो कोई काम हुआ है, मेरी जात के लिए हुआ है, वो ये है कि मेरे लिए उसने औरत बना के मेरी पसली में से निकाला है. तूने व्हाट यू हैव डन समथिंग, तूने को बहुत बड़ा काम कर दिया. इमेजिन, आओ जब हम खुदा के साथ होते हैं कैसा रिलेशनशिप है. दोस्तों के साथ होते कैसी बातें करते हैं हम एक दूसरे के साथ. उसका रिलेशनशिप देखें खुदा के साथ. क्या कहता है? औरत बना मेरी पसली जो कटी है. मौजूद को क्या कहता है? वो कहता है तब बोल उठा, नहीं मुझे तू अपना आप दिखा. आई वांट टू सी यू इन पर्सन. ये नहीं कि तू मेरे साथ चले सिर्फ, ये काफी नहीं है. लेकिन ये भी खुदा उनके अंदर ख्वाहिश थी. इधर भी क्या नजर आता है? गॉड के अंदर ये बात थी कि मैं अपने बंदे को बचाना चाहता हूँ. यहाँ पे उससे पहले अगर आप वर्सेस में पढ़ेंगे, वो कहता है वो मलूल हुआ, उसने कहा मैं सारे नहीं रगड़ दूंगा. लेकिन जो नूह था वो बच गया. क्यों? नूह 9वीं आयत 6वां बाब 9वीं आयत पढ़ता हूँ. क्या था? नूह मर्द रासबाज और अपने जमाने के लोगों में बेऐब था और खुदा के साथ साथ चलता था. उसने कहा नहीं, मेरा बंदा मेरे साथ चलता है, इसको नहीं मारूंगा, मैं इसको प्लान दूंगा. मैंने पढ़ना शुरू किया. क्या किया उसने? डिजाइन आर्किटेक्ट बना दिया, प्रोफेशनल बना दिया उसको. हालेलुया, हालेलुया, प्रेज गॉड. ले जाए क्या क्या बनाया उसने. अब गौर से सुने, गौर से. क्या आपको ये बात नहीं लगती कि नेकी खुदा का हिस्सा है? Just think of it. Is it not his character? उसके अंदर है नेकी, प्रोफेशनलिज्म, क्रिएशन उसके अंदर है. It's much more to explore about him. उससे भी ज्यादा है कि हम उसके बारे में जाने. नेकी किसके अंदर थी? उसके अंदर ही, उसका हिस्सा है, उसका कैरेक्टर है. जैसे मेरे ये हाथ है, बाल है, सर है, मुंह है, मतलब I'm a human being and it's a part of me. इसी तरह गॉड, क्योंकि उसने हमें अपने इमेज पे बनाया, नेकी उसके अंदर है, नेकी का हिस्सा है. सो यहाँ पर क्या हुआ? यहाँ पर खुदा ने उससे, मेरे पास लिस्ट है, मैं आपको प्रॉपर्ली शो नहीं कर सकता, मेरे पास लिस्ट लिखी हुई है. उसने उसको क्या किया? हुनर दिया, प्रोफेशनल कर दिया, आर्किटेक्ट बना दिया, और उसने उसको विजडम दी, हिकमत दी, अक्लमंदी दी, जहन खोल दिया, रिटेनिंग पावर दी. क्यों रिटेनिंग पावर दी? के ताकि वो उस डिजाइन को अपने अंदर क्या कर सके? कंटेन कर सके. प्रेज द लॉर्ड. आज हम प्रोफेशनलिज्म किधर ढूंढते हैं? प्लीज टेल मी. डिग्रियों में कहाँ ढूंढते हैं? यूनिवर्सिटियों, पास्टर्स के पास जाते हैं, जाना चाहिए, बुरी बात नहीं. कहाँ ढूंढते हैं? बड़ी बड़ी कंपनियों में. आज हम हुनर की तलाश में मारे फिरते हैं, लेकिन खुदा की हजूरी में नहीं बैठते. जो हुनर का, प्रोफेशनलिज्म का मौजूद है, ये उसका करैक्टर है, उसके अंदर है. हालेलुया. खुदावंद का कलाम क्या है? जिंदा है, मौसर है, हर एक दो-धारी तलवार से ज्यादा तेज, जो बंद गूदे को छू जाता है, जो इंटेंशंस को चेंज करके वो डिजाइन आपके अंदर इंपार्ट कर देता है जिसके लिए उसने आपको इस दुनिया में रखा हुआ है. आज आपके लिए क्या चीजें जरूरी हैं? कुछ पास्टर्स हैं, वो प्रीच करने आ जाते हैं प्यारी करके बुक्स से इधर उधर. नॉट, दैट्स नॉट बैड, दैट्स नॉट बैड.
बट जितना ज्यादा आप खुदा की हजूरी में बैठेंगे, जितना ज्यादा आपका रिलेशन उसके साथ मजबूत होगा, जो कुछ उसके अंदर आपकी जात के लिए है, जो डिजाइन, जो स्ट्रक्चर, जो प्रोफेशनलिज्म आपकी जात के लिए, वो आपके अंदर मस्ट ट्रांसफर होगा, इम्पार्ट होगा. Don't search him in universities. Do not search him with people. लोगों के अंदर उसको सर्च नहीं करें. वो आपसे खुद पर्सनल इनकाउंटर करना चाहता है, पर्सनल 1-to-1 मिलना चाहता है. Do you have time? You have time for him? पहले पुराने अहदनामे में मुश्किल था, वो जिस पर चाहता था उस पर जाहिर होता था, लेकिन आज हम किसी भी वक्त यीशु मसीह के लहू को अपने ऊपर लेकर उसकी हजूरी में जा सकते, क्योंकि सिर्फ और सिर्फ यीशु मसीह का लहू हमें यीशु मसीह का लहू ही हमें उसकी पाक तरीन हजूरी में लेकर जा सकता है, यूनिवर्स की पाक तरीन जगह पर, मुकाम पर, द हाईएस्ट मोस्ट मुकाम पर लेके जा सकता है. प्रेज गॉड. रिपेंट. डू यू नीड हिम? आपको उसकी जरूरत है. उसके बगैर गुजारा नहीं है भाई बहन, गुजारा नहीं. बच्चों को गुजारा नहीं उसके बगैर. इधर ढूंढते फिरते हम अपने लिए मकान ढूंढ रहे हैं, गाड़ियां ढूंढ रहे हैं, मैं सरवाइव कर जाऊं, रोटी ढूंढ रहे हैं. आई प्रॉमिस यू ऑन द बिहाफ ऑफ द वर्ड ऑफ गॉड टुडे, इफ यू विल सिट इन हिज प्रेजेंस, आज अगर आप उसकी हजूरी में बैठ जाएंगे तो ये सारी चीजें तुझको मिलती जाएंगी, सब जरूरतें भी पूरी होती जाएंगी. पहले उसकी बादशाही की तलाश कर, पहले उसकी हजूरी की तलाश करो, उस इनकाउंटर की तलाश करो, और फिर तुम चिल्ला उठोगे जब भी कोई तुम्हें क्वेश्चन करेगा, हु इज गॉड? ही इज माय पर्सनल सेवियर एंड आई नो, मैं बड़ी बखूबी जानता हूं कि वो मेरा पर्सनल सेवियर कैसे है. उसको तो आने दो. लोगों पे नजर है, पास्टर जी दुआ कर दो, पास्टर जी आपकी सुनेगा, क्यों नहीं सुनेगा भाई? क्योंकि मेरा रिलेशनशिप खुदा के साथ नहीं है, ताल्लुक नहीं है. टाइम उसको, he want to talk to you in person. वो आपके अंदर, वो आपके ख्यालों को जांचेगा, उनकी करेक्शन करेगा, वो आपको आर्किटेक्ट बना देगा उस काम के लिए. कंप्यूटर्स अगर आपने स्टडी किए तो आपको कंप्यूटर का आर्किटेक्ट बना देगा. अगर आपने अकाउंट स्टडी किए तो आपको चीफ अकाउंटेंट बना देगा. क्यों योएल भाई? और अगर आप पास्टर हैं तो यू विल बी द चीफ पास्टर हु कैन डिलीवर पीपल, जो लोगों को बचाए, सोल्स बचाए. अगर आप खुदा की खिदमत में किसी भी तौर पर हैं तो लाइट, लाइफ और हीलिंग आपके वसीला से जारी कर देगा वो. क्यों? क्योंकि आप उसके अंदर एक होंगे, आप उसकी सोहबत में होंगे. सो मेरे अजीजों, प्रेज गॉड, हालेलुया. मेरे अजीजों, आप अपनी आंखों को बंद करो, झुक जाओ. हम लोग दुआ करते हैं, क्या दुआ करते हैं? खुदा मैं तो इस सिजदे की जानता हूं कि अल्लाह ताला खलोते होने. हाउ इज दैट पॉसिबल? सिजदे में जाना है, सिजदे में चले जाएं, चूम ले उसके कदमों को. He is with us today. My beloved people of God, He is with us. वो आज हमारे साथ है. My son, जो इतने खूबसूरत जवाब दे रहा था, झुक जा, आज खुदा की हजूरी में खुदा तुझे बरकत देना चाहता है. Praise God. हालेलुया. आज खुदा को कहें कि ये जो कलाम मैं पढ़ता चला आ रहा हूँ इतने सालों से, आज मेरे लिए जिंदा हो जाए, मुअस्सर हो जाए, मेरे बंद और गुदे में से छू कर गुजर जाए, मेरे इंटेंशंस को, मेरे डिजाइन्स को चेंज कर दे, उन इरादों को जो खुदा तेरी तरफ से नहीं है वो इनकी जिंदगी से निकल जाए यीशु के नाम से. हालेलुया. Rebuild them, reshape them, Father God. इनको रिबिल्ड कर, रीशेप कर, क्योंकि तुमने हमें अपनी शेप, अपनी इमेज, अपनी शबीह पर पैदा किया है. तो रीशेप us on your image and likeness. We want you. Cry out, बोल उठो, चिल्ला उठो खुदा के सामने कि मुझे अपना आप दिखा मोसेस की तरह. Praise God. एडम की तरह, क्या वाह, प्रेज गॉड. नोहा की तरह एक दफा उसने उसको डिजाइन दिया,
and he kept on building up the ark جب تک وہ دن نہیں آیا. تو خداوند میں ان سب کے لیے تجھے منت کرتا ہوں اور دعا کرتا ہوں, let there be light, let there be life, and let there be healing in the mighty name of Jesus. Amen. Praise God. Thank you so much, brother. میں میٹنگ آپ کے حوالے کرتا ہوں.